दूध। कमल, बेटा, खड़े हो ने, सुणो हो के? खड़े हो, मर गए सारे। कमल, बेटा, खड़े हो ने। कमल रे। के हो गया छोरा के? इन्हें डॉक्टर ने बुलाओ तावले से। अरे, किमे होया भी होगा? अरे, जहर का दूध पी लिया। किसने जहर का दूध पी लिया? कमल। किसने पिया जहर का दूध? डॉक्टर बुला दो। जहर का दूध किसने पिया? कित आया? बेटा, उठ ने। अरे, क्या हो गया? अरे, बोलती कोनी, बोल ले ने। मन्ने पिया था। तुमने क्यों पिया है? अरे, रुक जा। इतने पिया थी मैं, टप्पर पड़ी थी। मेरा छोरा ने खा गई। कमल। बेटा, स्कूल में लेट हो जाए, सवेरे जल्दी उठा कर ना, ठीक है? वो बस आला हॉर्न मारे जा है। हाँ माँ। ये काम तू करण लग गया। के बात होगी तो मेरा के बनेगा? औरा मैं न्यू कहूँ सूं। हाँ। ये काम करना तो मैं सूं, जैसा काम करण का सै बेटा, वो कर ले। छोरी की जात सै, अर इस खातर माँ चाहिए है। के माँ, तू जब वाए बात लेके बैठ जाए, चाची रही, तू रही, बता माँ। अरे बेटा, मैं के अमर फल खा रख्या है, सदा जीऊंगी? फिर ये इतना जवान हो जाएगी, ब्याह दें, बता क्या हम चाहिए हो रहा माँ। हाँ, जवान हो जाएगी, आज ही होगी जवान। तो इबे मर गई तू भी। बेटा, जो मैं बात कहूँ ना, तो उसने समझण की बजाय अर पाछे ने धक्के देवे। मैं नाट गया माँ, एक बार तो नाटेगा फिर। ठीक सै, एक बार हो रहा ब्याह, पाछे फिर समझौते हो यार। और गारंटी सही क्या के न कर देगी सेवा। हाड पे चामड़ी है ना, इतना ही तू कहवे है। हाड तेरे भी टूटेंगे, बुढ़ा तने भी हम मेरे टूटेंगे, वा आके न दूसरी कर देगी सेवा, न्याल कर देगी, गारंटी इस बात की? के दुखी राखेगी, फिर के करेगी? के बेरा, कोई भाग आली सी आ जा, हैं, उसने औलाद की जरूरत हो। इस कलयुग में कड़ै भाग आली रह रही माँ, तुम किसी बात करे, छोड़ दे, तू को माना। देख ले, मैं तो कदे ही जिक्रा छेड़ दूँ, उठ के भाज लेगा, मेरी बात पे गौर ए ना करे। ए रानी, कुलदीप ताई कई बार कह ली, मैं ये पैंद कस दे। ये रानी की थान ना, दे भगवान जाने। ये ठीक सै मन्ने कर दे, कोई बात नहीं। स्याणी, पाणी लाइए एक गिलास। ल्याऊं सूं। ओहो हो, गर्मी का भी जुल्म हो रहा है। लो। लाइट सै कोनी, इतनी गर्मी हो रही है, जुल्म हो रहा है। लाइट कितनी का आवे, सब पंख्या तले रहना चाहवै सै। मैं न्यू कहूँ सूं। हाँ, बताओ। एक बात करनी थी थारे ते। यो कुलदीप मेरा तो कह्या मानना कोनी। थामे कह के देख लो, ब्याह करवा ले तो इस छोरी की संभाल कौन करेगा? आपां के अमर फल खा रहे सां? स्याणी, ये चिंता मन्ने हो रही थी। अपना के भरोसा है, भगवान के घर तै कद बुलावा आ जा। लेकिन छोरा करवांदा कोनी, मैंने दो तीन बार टोक के देख लिया उस ताई। नो बाबू, कोई इसी आ जाए निरभाग, काल नै ये छोरी मुश्किल हो जाएगी। न्यू कुकर पार पड़ेगी? स्याणी, छोरा तो बात तो ठीक है, के बेरा काल नै कोई इसी निरभाग आ जा, छोरी की जिंदगी खराब हो जा। बात तो थारी भी ठीक सै। फिर न्यू बताओ, तड़कै या छोरी स्याणी भी होगी, सासरे भी जाओगी, बुढ़ापे में कौन रोटी देगा? भाई भाभी, काके ताऊ कोई किसे के ना होंदे। अर थम समझो कोनी इस बात ने। चलो, मैं फिर कुलदीप तै एक बार बात करके फिर देखूंगा, समझाऊंगा उसने, अगर समझेगा तो। ठीक सै, मैं रोटी घाल दूँ। ठीक सै। ओहो। के करण लाग रही सै? चाची, रोटी खाऊंगी। चाची, रोटी खाऊंगी। पूरा दिन एक काम सै के, हैं? जब देखो रसोई में घुसी रहेगी। कोई न्यू कदे न्यू कहे, चाची ले यो काम करे, मैं करवा दूं। और घोड़ी होगी तू, इतने पीपल बनेंगे। देख ले, मुंह में जबान हो तो इसका। खाण का टाइम बड़ा खुल जाए मुंह तेरा। लिकड़ बाहर, चल आगे। अरे खबरदार सै। अरे तेरा दिमाग ठीक सै कोनी? मन्ने के कर दिया? के कर दिया? क्यों धमकाण लाग रही छोरी ने? धमकाऊं ना तो सर पे बिठा लूं के छोरी ने? के हो गया बेटा? होवे के था, डांगरां की ढाल 24 घंटे गर्रा गर्र मुंह चाली जा सै इसका। तो फिर बालक सै, खावै तो होगी कम तै कम। बालक खातर लिमिट भी सिखाणी चाहिए। काम का टाइम तो ये पालणा में झूलण मान हो जा सै, और खाण का टाइम बड्यां ने भी माफ करे है। स्याणी, थोड़ी शर्म कर ले। शर्म भी मैं कर लूं, शर्म तो इसका बाप ने करनी चाहिए, ठीक है? वा तो मार दी झां झां करके, और ये मेरी छाती पर मूंग दलण ने छोड़ दिए। अच्छा, भाई ने मार दी वा, हैं? ना और किसने मार दी? मन्ने भी खा के जागी या। मंदी बोल ले। इसे निर्भागणी की पैदा हुई थी, खागी माँ ने। अरे मैं न्यू कहूँ रुक जा। मैं क्यों रुक जा? कोनी करे थोड़ी बहुत भी शर्म? मन्ने तो घणी शर्म कर ली, शर्मा शर्मी में तो या ओड घोड़ी पाल के धर दी मन्ने। अरे तैं इसने पाल कोन सकती, कम तै कम खाण पीण पर ना टोके। तो मेरी मत कोनी, ठीक सै, दिन में तीन तीन बार की टिक्कड़ पाथ के दूं। इतनी तो शर्म कर ले, भाभी चल गई तो कम तै कम एक माँ आला प्यार कोन दे सकती, तो चाची आला दे दे। ओ, तू क्यों इसने गोद लेण नै हो रहा सै फेर? न्यू बता दे नै। तू बोल ना ज्यादा। यो तो मन्ने बेरा ही सै, आपकी माँ तो मरवा दी इसने, मेरे और बाटा ला दिया डांड। चल, भीतर नै हो ले। चली जांगी मैं तो। जांगी मैं तो। बेटा, मारी तो नहीं तेरे? हाँ तो, के खाओगी बता? के खाओगी? रोटी। हाँ, खा रोटी, चल। देख, बाळां में कितनी रेत भर रहा है। आज नहाया कोन्या सै नै? हजार बार नाट ली तेरे ती, ना वो टिंगरी गेल रेत में खेलण जाया कर तू। देख, सारा घाम कर लिया सिर में। चल, मैं बेटा नुहाऊंगी, हैं? हाँ, बनड़ा बणा दे इसने, पाणी का मैं बाड़े राख्या कर। चल सरपंच, चल बेटा, जा खेल ले तू। ना, इसने भी बेरा लगना चाहिए। माँ, बावली तो नहीं होगी, इसे के बेरा लगना चाहिए? चल रे। ये तू इसे चलत्तर करे, तू तो दोगली लुगाई सै। मन्ने के कर दिया इबे? अच्छा, इतनी बावली भी ना बने। तो किमे करया भी होगा? उस छोरी ने तो तू फेंक फेंक मारे, और इसने जमा उल्टा पेट में घालण हो रही सै तू। ल्यो, ना या एक कसर और रह रही थी, इब तो थप्पड़ मरवाया था, इब तू सर पर चढ़ण नै आगी, क्यों? जी तो इसा करे अक तेरी घेटी मोच दे, उस छोरी गेल्यां इतनी दुआत ना करया कर। हाँ। बेगाना धन सै वो। फिर बेगाना धन सै तो फूक द्यो नै, लगा द्यो आग, के डरां दे। तेरे मुंह कै लाग जाएगी आग। क्यूकर लाग जाएगी किते की? ओ थारे शर्म की झंडी टंग री सै, ठीक सै। छोरी नै किमे कहण की जरूरत ना है, बिना माँ की सै, इसा भुंडा सराप सेधैगा। मेरा क्यों सराप सेधैगा? मैं तो करती करती थक ली, आई समझ में? और दुनिया का घू मेरे पे कोना धुपै। सुण, इतने इस छोरे का हक सै ना, इतना ए उसका सै। इस छोरे नै किते दहेज में कोनी ल्याई तू, यो भी उरे का सै। मेरी पेट का आग सै वो, आई समझ में? उसकी पैरां की धूल भी कोनी वा। अरे ओ, वा भी किसे के पेट की आग सै, और उसतै ज्यादा मन्ने अच्छी लागै सै। तन्ने घणा पेट बड़ा तो संभाल लिया कर नै। संभालूं तो सूं ए, और तेरे भरोसे सै के तली के? तड़के ही गाल में लिकड़े सै लक लक करती। हाँ। ना की बड़े सै, तन्ने के बेरा के हो रहा घर में? मैं गाल में लिकड़ूं सूं? ना, मैं जा सूं। हाँ, तू तो घरां रहवै सै ना। अपनी राखी सै ना, तो संभाल और पाल, मेरे भरोसे ना छोड़े उसने। राखण नै किते गोद कोनी ले राखी, आड़े जामी सै वा। जामी सै। करता क्यों ना दूसरा परता, कटा रांद मेरी भी। हाँ, गोली खा ले ना। मैं क्यों खा लूं गोली? मैं तो अपना बसा री सूं। हाँ, फिर बेरा पड़ जाएगा, ऊपर तै देखिए, तेरे लाणे किसा पाले सैं लोग। मेरे लाणे क्यों पालेंगे? उसकी माँ जीवै सै इबे, लोगां कै आग लगा दूंगी। और मैं तो न्यू कहूं रब कान्या हो जा, तू कोनी मरी नी, काला माथा आली। मैं क्यों मरूं? मरां तेरे बरगी। हाँ, तू तो छाती फूकण नै मेरी छाती में बैठी रहेगी। एक बात बताऊं, बुढ़ापा के टूक नै शांति तै खाण के लक्षण कर ले, ना हांडेगी ठेकरे में चून डाल ले। बुढ़ापा में मैं तो बहू सूं, सासू तो तू सै, सिराणा जची बैठी। हम तो सासू तन्ने उस दिन बना दी थी जिस घर में फूके थे। देख लिया मन्ने, कुल्ली की छुड़ानी पड़ेगी मन्ने तेरी, न्यू मानना ना। करे, किसे इसे घर में चली जांदी ना, तेरे दो उठदी के लागे, दो बैठदी के। तेरे तै तो अच्छा ही मिलदा, राम ने बेरा ना कुण सा बदला लिया था। कौन माथा मारे तेरे गेल, काला मुंह वाली? फिर मन्ने काढ़ भेजा था। मारे ने सींड आओगा। हाथ बीड़ा, मैं कल कर दूंगी। हाँ। आई सै आड़े लपर लपर करण नै। छोरी तो के हो गया, भाड़ा हो गया। जिसने देखो उसे के गुणगान लाग रहा सै। मेरा छोरा फद्दू दिखा सब क्यां नै। भोंक ले, भोंक ले, छोरा भी उसे का पोता सै, छोरी भी। बुढ़ापा के हाड़ टोटे जुड़े भी ना गे। या छोरी तेरे तै बाद रहेगी, देखिए तू रोवेगी आंख्यां में गूठे दे दे के नै। मैं रोऊंगी, वो तो टाइम बताओ कौन रोवेगा। पापा, मैं ना चाची की रसोई में रोटी लेण थी, चाची ने मेरे ते धक्का मार दिया। कोई बात नहीं बेटा, चाची माँ बराबर, छोरा रहा हुआ है, कोई बात नहीं। बाबू। हाँ बेटा। मैं कहूँगा भाई ने समझा लो, मान जा तो। बेटा, यह बात तेरी माँ कह थी, आज आ जाण दे उसने, मैं सारी बात समझाऊंगा उसने। कुलदीप है? आ बेटा, उरा बैठ बेटा। भाई, तेरी माँ भी कह रही थी, अर यह बात भी की कह है। किम बात भी होगी? भाई, इब उम्र ना लिकड़ी है, बहुत लंबी उम्र पड़ी है। समझ गया मैं, वाए रामायण पावेगी, दाद दोहरा के ब्याह करा ले। बेटा। तो भाई, इसमें गलत बात के है? अरे गलत बात नहीं है, न्यू तो माँ रही, फेर तेरी घरआली रही, एक छोरी कोनी पलेगी यार इतने जने पे। मेरी घरआली के ऊपर तो पल ली भाई। फिर दूसरी के गारंटी पाल देगी वा? तो भाई जरूरी है, सारी आंगली बराबर थोड़ी हो है। अरे तो फिर वाए कहूँ बराबर कोनी, जब माँ रही, माँ कर लेगी, वो उस पर ना बनता तेरी घरआली पे। तो माँ कितने दिन कर लेगी भाई? माँ की उम्र तो हमने बेरा, पहले माँ के गोड्डे में दर्द रहे। कितने दिन कर लेगी छोरी के? 10-15 साल जवान हो जाएगी, ब्याह देना चाहिए, तो बता मन्ने के करना। तो भाई ब्याह कर लो ना, के दिक्कत है, आगे सारी जिंदगी पड़ी है। भाई ब्याह एक बार हो रहा, मन्ने पहले बता दी, बार बार ब्याह ना समझौते हो यार, ठीक सै। अर इसी किमे दिक्कत ना पड़ रही। थारे पै ना हो तो भाई हाथ ठा दे, मैं कर लूँगा। या बात कोनी कहता मैं भाई, इस बात के ऊपर तो मन्नै एक उसके सपोड़ा मारा है। बस छोरी गैल हाथापाई कर रही थी। क्यों सपोड़े मारै भाई, आराम तै बिठा के समझा, सपोड़े मार के कै दिन काम चलेगा? तो समझाया उस तै जाया कर जो आदमी हो, डांगर सै, समझ में आवै इनकै। बेटा, इस ताईं समझाणा, सूरज ताईं दीवा दिखाणा है, यो नहीं मान रहा कती मेरी एक बात भी। मान जाएगा बाबू, तो छोरी देखर ब्याह करा। मैं तो करूँ कोनी भाई, थम ए कर लियो फिर, देखो तो। बेटा, बरादरी में कई बालक देखे मन्नै, अर सही हिसाब किताब के सैं। बाबू, मैं तो बता दी, 71 लाख तै ले, बात खत्म। बता बेटा, के करां इसका, हैं? या छोरी तो तड़के ब्याह स्याही भेज देंगे, इसका के राह होगा भाई? मैं के करूँ बाबू, मैं छोटा होगा, मैं तो किमे कह भी कोनी सकता ज्यादा। अरे भाई तो घणी मेहर करै है, वा ना करेगी तो रोटी घाल की कौन देगा इसनै? चलो, जो होगा बढ़िया ही होगा, देखांगे। हांडै फिर अपने ठेकरे ठाईं किते। ठीक सै, करांगे, किमे ना किमे तो करणा ही पड़ेगा बाबू। समझा एक बार तू फेर, एक लम भाई भाई नै समझा दिया, अरे माँ बाप कै आगै थोड़े गणता हो जाया करै। ठीक सै बाबू। अच्छा, के कहे बूढ़ली बिरान कित लिकड़गी, घरां लुगाई का पैर नहीं टिकै। जब देखो चाची, मैं थोड़ी देर बाहर खेलण जाऊंगी, इब्बे आ जाऊंगी। अच्छा, ना, मन्नै न्यू बता, खाण का टाइम तो तू आगै रहवै सै, अर खुआ ले और खिला ले और सुआ दो। क्यों, तेरा बाप नै आगै पीछै नौकर छोड़ राखे म्हारै, हैं? देख, ये भांडे दिखै सैं, इन्हां सारां नै धो ले, ना खिला दूंगी तन्नै एक मैं। देख रैपटा, 3 दिन तै कान चीं चीं करेगा, कदे आंखां तै घुर्रा काढै न्यू। आगे ना के भांडे धो ले। बाप बरगे, दादी नै बाप बरगे लक्षण दे दिए। क्या है, कपड़ा में नहीं आ रही, 2 आंगल की लींग री सै। अरे अच्छा संभाल लिए, लिकड़गी तो देख ले, तन्नै काढ दूंगी इस घर तै। माँ, तू जिंदा होती तो मेरे लिए लोग इतने दुखी क्यों करते? अनु? माँ, चाची न्यू कह थी, तू बर्तन मांज ले मेरे तै नाड़ के। हाँ बेटी, मेरा जचै है। चाची इस तै बड़ा और जुल्म भी कर सकै। मन्नै बेरा है, जिस बालक कै माँ नहीं हो ना, उसकी न्यूए दुर्गति होया करै। कोई बात नहीं, मैं मांज लूँगी बेटी। अर चाची पूछै ना, तो न्यू कह दिए, मन्नै मांजे। ठीक है। ठीक सै? ठीक है माँ। जा, तू वैसे तो खेलण चली जा, मैं मांजूं बर्तन। देख, इस छोरी के के करम फूटे, अर मैं उस छोरे नै न्यू कहूँ सूं, अरे तू ब्याह करवा ले, इस छोरी के ना लाड करेगी, तो घर का काम तो ना करणा पड़ेगा इस छोरी नै। फेर छोरा मेरे तै भी घणा जिद्दी सै। भाई, तू सवेर का देखण लाग रहा है, मेरे तै दे दे फोन। मेरे तै दे दे। तू सवेर का देखण लाग रहा है, मेरे तै दे दे। भाई, मैं टीम ससुराली, क्यों छोरा के लिखा शेक लाग रही है? छोड़ ये फोन। तेरे बाप ने ला के दिया था। बड़ी सै फोन आली। ले बेटा, जा भीतर जाके देख ले। छोटी, फोन पकड़, मैं नहा के आता हूँ। तू तो हजार बार समझा रखी, के करी फोन देखी सै? मैं भी उरै सूं। तू तो रहे उरै सै। हाँ, हाँ। ये छोरी का गळ में घाली रहे सै तू। मैं घाली रही सूं, छोरा मारण हो रही सै या। लेके बैठेगी उसनै। ये वो तो सही गलिया। अरे इस छोरी के तो तू घेटी में गूठा देण हो रही सै। गलिया तो आप होगा ने। जिसनै देखो इस घर में सबनै इसे की तो पड़ी सै, उसनै बूझै कुण सै? ए, या कन्या सै बिना माँ की, तेरै समझ में क्यां तै कोनी आंदी? कन्या सै तो मंदिर में धर ल्यो इसनै। देखी ना। तू कोनी धरी तेरे बाप नै? दुनिया कै सै कन्या है, नदीनी है न्यारी ये। ए बुढ़िया, के रोला मचा रखा है? बाबू, मेरे माँ नै पूछो, इनकै झक लागी रह है। के बात होगी बे? स्याणा, के बताऊं, इस छोरी का घेटी में गूठा तो देंदी कोनी, अर कसर छोड़ कोनी राखी। जब देखै इसनै मारण हो ही रहे, किसे बात पे कोई मौका ना चूकै या बहू। मैं घेटी में गूठा दियो अर नै तोड़ कोड़ कोनी हो मारिया। आए बुढ़िया, यो पराया धन सै बेटा, तन्नै सुहांदी कोनी या? बाबू, बात सुहाण की कोनी, मैं तो उनका कितना ही कर लूं, गुणस्यान कोनी, दादी पोती एक सी जो सैं। किमे फायदा कोनी स्याणा कहण का, एक बात कहोगे ना, चार कह के पिंडा छोड़ेगी। अर मैं तो न्यू कहूँ सूं, उस कुलदीप नै कह दे के तो ब्याह करवा ले, अर ना न्यारे टूक पो ल्यांगे, मेरे पै ना सुणी जाए जी। के हो गया माँ, क्यों रो सबेरे पहले? काल पोंदे ना, आज पोण लाग जा चाहे न्यारे टूक, मन्नै भी स्यान ना दिखाओ इतना। थोड़ी शर्म रखा कर, बहुत छोटा बड़ा की। तेरी माँ बराबर सै। माँ लक्षण करे इसे, जो इसकी शर्म राखूं। के हो रहा है तेरे? भीतर तक आवाज जाण लाग रही कमरा में। बुलवाण लाग रही, छोरे नै मारण हो रही है कती। या दिखे ना दिन्नी। कौन मारेगा छोरा नै तेरा नै? या माँ। अच्छा। ए बेटी, दादी नै पोता हो चाहे पोती, सारे एक स्यार हो हैं, तेरे मन में फर्क सै। इन्हें भुंडा लागे है पोता। अरे लागे सै बाबू, दाव लागे मेरा तो। कती खाणा ना होई रह सै। माँ, मन्नै देख लिया ढंग, कोनी पार पड़े, न्यारे हो जाओ, ठीक सै, ये अपना कर लेंगे। मैं तो न्यू कहूँ तावले न्यारे हो, हमनै भी सुख का सांस आवे। इसो के तो मैं टूक घाल सकूँ हूँ। अब कोई ना माँ। न्यू कलेश में ना जिया जावे, इसका माँ कोनी। मैं तो न्यू सोचूं कि चाची माँ का प्यार देगी, फिर ना चाची तो इसने जी भाई विक्की, पड़ोसी अड़ोसी रोज तमाशा देखे ना, इसतै अच्छा अपने न्यारे बर्तन टेक लें भाई म्हारे। बाबू। इतनी तो रोटी घाल देगी म्हारी। या चाहवै न्यू थी, न्यारे हो जाओ जल्दी। एक बात बताऊं, मन्नै अड़ै धर्मशाला कोनी खोल रखी, तो दुनिया का गू पालूंगी। कोई बात नहीं। तगड़ी ना बोले। ना, इसने ना कहो कि मैं बेटा, घर में कलह ना करो भाई, ठीक सै, हम न्यारे मेरा सै इतना इसका। चिंता ना करे, यो रोला इतना ही करे जब तक तू है इस घर में। तू चल जाएगी, म्हारा सुख तो बस जाएगा। ठीक है। वो ही की सेवा, क्यों मेरे सर पर चढ़े सै? गई नै, फटाफट, पूछा भी तू। तेरे पे छोरी ये भारी हो रही थी। दाऊ हो रही थी, ठीक है। पूछा भी तू। माँ खातर सारे बेटे बराबर होवे, शर्म कर ले थोड़ी बहुत। ओ, मन्नै तो ना दिखी बराबरी आज तक इस घर में। सब किमे उसकी छोरी, कुलदीप, कुलदीप की छोरी, कुलदीप, कुलदीप की छोरी। मन्नै तो इसा लागे सै, जणू तू पहलड़ी का हो, अने जाम्या ही ना हो। तेरी या जबान है ना, इस घर का नाश करावेगी। और जो तू चाहवै थी ना, वो हो गया। इन्हें बाहर काढना चाहवै थी ना, काढ दिए तन्नै ये बाहर। तू मेरी घेटी में गूठा क्यों ना देंदा? उड़े का बसा लिए फिर। तेरे तो मैं घेटी में गूठा दे देता, या तै मेरी लुगाई सै। लुगाई माने है तू, नौकरानी बना के छोड़ राखी उनके आगे पीछे काम करने। अरे तो बालक सबके बराबर हो, इतनी तो समझ ले ले। हो गए ना न्यारे, बस रांद कटी, हम माँ बेटा बस लेंगे। ठीक है? हाँ, तम रह लो माँ बेटा, मेरी जरूरत है कोनी तमने। माँ बेटा बस लेंगे। बेरा नी किस घड़ी में ब्याह करवाया था मेरा। ल्या दी बन्नो, शर्म तो आवै कोनी थोड़ी बहुत। बाबू राम राम। राम राम बेटा। पहुंच गए? हाँ, पहुंच गए। आजा बैठो। क्यां तै फोन करया था भाई? क्या फोन करया था बाबू, दुखी हो ली मैं तो इस घर में। क्यां तै दुखी हो ली? के लिए आई मैं? क्यों खर्चा करया करे? खर्चा तो होएगा। बुलाया था कि तू बार त्योहार आया सै। बाबू, तू न्यू बता, रिश्ता करा जब आँख मीच रही थी के तेरी कती ए, अक मेरे फोड़ने थे? क्यां तै, के बात हो गई है? बात क्या होगी? घर में एक आदमी तो ढंग का होवे, इस घर में तो सारे एक से सैं। इसे हो गए सारे? हो गए के? दोनों के दोनों भाई माँ के पल्लू के बंधे रहे सैं। उन्हें तो आप वाली मार दी, अर यो मारण पे उतर रहा है। पहले तो भाई अच्छे देखे थे। देख लिए बाबू अच्छे, अच्छे देखा तो आज ये दिन थोड़े देखणे पड़ें मन्नै। ये भीतर का किसका बेरा हो है? जी करे ना जब ये मारण चढ़ जाए, जी करे जब ये मार दे माँ के सिखाए मेरे। गलत बात सै भाई ये तो। काल न्यारी हुई है अपनी मर्जी ते। अर है ना, फिर भी मैं कुट्टी, काल का आगी। हाँ भाई, न्यू क्यां तै मारेंगे? मैं क्यां तै आया हूँ रे? न्यू आया सूं मैं, टेंशन ना ले तैं, बटेऊ तै बात करांगे और समझा दूंगा अच्छी तरह। बाबू, समझा दे, समझदे होंगे, ना तो मैं तेरे गेल चालूंगी। मैं ना रहंदी इस घर में, एक तो धंधा पीटूं, ऊपर ते मार सहूं। हाँ भाई, कती ए नुकरे हो गए ये? कित जा रहे है? टेंशन ना ले तैं, कित जा रहे है? बुलाओ ना। जाण ना कड़े जी ले तोड़ा था बाबू, भीतर ही सुत्या सै। भीतर सुत्या है? हाँ। भीतर क्यां सुत्या है? काम की तो नहीं इच्छा है कोनी। सुणो सो के, आइयो एक बै। माँ कहवै तो आगा के भाज भाज काम कर ले। अरे जब तक वा न्यारी हुई सै, टोला को लगाओ ने। काम तो करना पड़ेगा, काम करे ना क्यूकर सरेगा भाई? तन्ने छोरी दे राखी रे बाबू, कमाण की देण देण ने। छोरी कमा करे, आदमी कमा करे। मैं कहा सुणदी कोनी के? क्या रुक्के मार लिए? राम राम। राम राम। नू किस तरह एकदम, बताई भी नहीं? फोन गया था मेरे धोरै तो। मन्ने बुलाए सै। रोला क्यां तै कर रख्या है यो? बाबू, एक बात बताओ मन्ने तम। मैं अगर गलत हूँ ना तो बता दियो। भाई आली छोरी थी। अच्छा। इसने 2 मिनट आंख्यां देखी कोनी सुहावै थी वा। मेरी के गलती है? मन्ने धमका दी तो तम बुला लिए इसने। बाबू, जब गलती पूछो इन तो भड़का दी हूँ ना मैं, उस बात पे सारे घर के मिलकर मारे सैं मेरे। नू के तू सुननी फिर भाई? हाँ बेटे, वो के कहा छोरी? बाबू, छोरी के कहवै थी? छोरी ने फोन तो कर दिया, धरती बुला लिया, शिकायत भी करण लाग रही है। इन्हें नू बताई, सारे घर के अलग कर दी इसने, खुद चौड़ी होकर रही इस घर में यार। बताई थारे तै? ना, या तो कोनी बताई। बताओ फिर। बाबू, मैं क्यों न्यारी करूँ थी? अगली नू बोली, मन्ने छोरी प्यारी सै, न्यारी हो जा, हो जा, नू होवेगी तो। बाबू, सारी बात का तमने बेरा है, समझदार हो, बड़े हो तम। वा छोरी का इस पे किमे काम कोनी हो था, देखी नै सुहावै कोनी थी, वा किमे भी कहो थी, जब उसने मारण नै आवै थी। इब के करे, माँ तो लेके जावैगी उसने, उसके के माँ बैठी है समझाण आली। सही बात है। के सही बात सै बाबू, तन्नै भुलाण की कोशिश कर रहे सैं, किमे सही कोनी, सही हो तो न्यारी ना बैठा। भाई, बसाणा है तो अपणे प्यार प्रेम तै रहो। बाबू, नू देख ले ना, तेरे आगे भी चुप कोनी हो रही है, उनके आगे हो जाएगी चुप? तम चुप हो रहे हो रे, हैं? मैं मार खाण नै हूँ। चुप तो भाई दोनों नै होणा पड़ेगा। कोनी हो बाबू, माँ का कहणा चालै सै, अर तन्नै भी बहकाण लाग रहा है। ठीक सै बाबू, उजड़ेगा इसका उजड़ेगा, बसेगा इसका बसेगा, वे तो दिए काढ़ इसने करते हैं। जा इब, खड़ी रहोगी कि चाय पाणी बणा के ल्या दे। ले आऊं सूं। कोई बात ना बेटा, मैं समझा के जाऊंगा इन्हें। हाँ, जाओ जब समझा के जाओ बापू, हैं? मैं भी एक बार आऊँ, दुकान पर जाऊँ, हैं? ठीक सै। ले बेबे तरनू, काकड़ी छोल के दूंगी मेरी बेटी नै, नून लगा के काकड़ी खाइए, इतने मैं रोटी पो दूंगी, खेल के आऊँ इतने। ये भाई माँ धान काकड़ी का, दो दिन हो गया नुआ गुड़ दी। अरे बेटा। ले बेटा, एक तू खा ले, अर एक जाके तेरे भाई नै दिए हमने। ये देखा माँ। बेटा, छोरी का माँ जनावर मार देगी। इसी जे चाची भली होंदी, तो ये भाण भाई कट्ठे रहवें थे। एक लुगाई तो इसी आ जा, अक पाट्योड़े घर नै जोड़ दे, अर एक लुगाई इसी आ जा, अक घर की डली डली खिंडा दे। माँ, कोई बात कोनी, बालक सै वो भी। एक काम कर, तू देख जा झुक के, जे छोरी का माँ जनानी मार दे तो। मेरी बात नै तो मानना ही कोनी बेटा। बात कर माँ। बालक सै, बता हमने के माँ जना मार, चॉकलेट तो दे के आवा, किमे ल्यावै थोड़ी उड़ै तै। अरे ल्यावै कोनी। कमल भाई, ले चॉकलेट। हाय, तू भीतर क्या करे है? भाई नै चॉकलेट देण आई थी। कै बर नाट रही हूँ, दूसरी चीज ना लिया कर, कमी इतनी क्या आएगी? और हाँ तू, किसने कही थी चॉकलेट लेके आने की? के कहना आई उरे? पकड़ अपनी चॉकलेट। और तेरी दादी ने समझाई कोनी के? ले गई थी जब तो राजी हो गए, ये बड़ा भेज दी, चांदी बना थे और दोबारा दिखना चाहिए मेरे छोरा तोरे। आप बरगे लक्षण सिखाओगी। तने सुना सै, कोई जरूरत ना है की चीज लेने की। खुद तो हांडैं भिखारी से, मेरा छोरा ने देंगे चीज। जा पढ़ ले री थोड़ी देर, बहुत खेल लिया। जा खड़ा हो ले। किमे ना किमे करना पड़ेगा, ये तो नू मानन के ना सै। चारों बरते तो घोट के बैठा दी इनने। इसने तो सिखाई राखे सै, बाबू तो मेरा भड़का दिया। थानू तो पलार में चॉकलेट दे कोनी चाले खेण का दिमाग में। तू तो मानना कोनी भाई मेरी बात। ठीक सै, मैं के बताऊं, मान नहीं। के बात है बेटा, दोनों चॉकलेट ले हमने, तू देखो नहीं भाई का। मैंने दी थी, चाची ने वापस दे दी और धमका भी दी। क्यों? ना, इब तसल्ली हो जाएगी बेटा। इन लुगाइयां बेड़ा गर्क हो जा, माँ भगवान मैं जाने। 60 साल की रांड झूठी सूं के? ले मन्ने दे दे बेटी ये चॉकलेट, फेर खा लिए। अर ना जाया कर इसी बेहूदी धोरै। ये तेरा बाबू ये काम का कोनी नी। छोरा गए जमा मरे जा सै। अगली देख के राजी कोनी। के बेरा न्यू न्यारे करे हो तो। जा बेटा, खेल ले। मैं तो न्यू कहूँ सूं, सारी सोच छोड़ के इस छोरी ने कामयाब कर तू। सही कहा माँ। के बात माँ बेटी की ढाल गुमसुम बैठे हो? गुमसुम के बैठे सां, बस छोरी गई थी चॉकलेट लेके, यो ताऊ है जवालू छोरे का, न माजना मार दिया, फेंक दी चॉकलेट। भाई, तेरे समझ में कोनी आओ लुगाई किसी है। तो मन्ने के बेरा था बाबू, बालक सै, मखा ले लिया था हम खातर भी, के फर्क पड़ा है किमे। वो तो बढ़िया बात सै बेटा तेरी, लेकिन अगली के समझ में तो कोनी आवे बात। बात नो मेरा छोरा मेरे के खुआ देंगे। हमने या छोरी दो प्यारी सै के भूंडी लागे है। तू आओ इतना तो कितने की चीज लिया दे इसका दादा। भाई कुलदीप, नो है बेटा, जमींदारा में गुजारा कोनी होगा। या छोरी पढ़ा लिखा के काबिल बनानी है। और भाई कोई काम धंधा देख ले बेटा, इब कोई। कोई ना बाबू, मैं जाऊँ भाई, बात करी मैंने तुझसे। हाँ बेटा। और इसने किते हॉस्टल में छोड़ दूंगा, क्या करूँ? इब तो बाबू वाला और माँ वाला दोनों फर्ज तने निभाने पड़ेंगे, तू मानना हाथ कोनी म्हारी। हम तो अपना टाइम काट लेंगे दुख सुख पाके, इस छोरी का तो भविष्य बना। या तो सही है। हैं? न्यू दिखा दे, अक छोरी छोरियां तै कम कोनी, बिना मांगी हो, वह भी पढ़्या करें। जब तो तने जानू। भाई, पढ़ा लिखा के काबिल बनानी है अपनी बेटी। छोरे के सुरे घणे सी चोटी में की घाल रहे सैं। ना ही हॉस्टल में करवाएं बाबू, किते बढ़िया, और फिर मैं किते अपना नौकरी पकड़ लूं। उसका यो है घमंड सै कि मेरा छोरा सै, चोटी में घी घालेगा उसके। अपनी छोड़। माँ बोले ना भी अपने हैं कि मैं बात कोनी। ठीक सै, रोटी धरी है बणावड़ी, खा ले। अर किते जा गया बेटा, तावळा आ जी। कोनी तो भूख कोनी, आके देखूंगा। अरे खाली पेट को लिकड़े करे घर तै। के स्याणी बहू किस घड़ी में आई थी अपने यहाँ? अपणे फूटे थे, के बेरा किस घड़ी में फूटे थे। कोई खोटे कर्म कर राखे थे हमने। चल, तू तो खा ले रोटी। चल ठीक सै, मैं रोटी खा सूं। थोड़ी काकड़ी ल्या दिए। ल्याऊं सूं, थारे खातर काटी सै। कुलदीप रे, रे बेटा, बोल बड़ा नहीं के विक्की, एक बार कौन भाई ने उठ लेगा? कुलदीप रे। राम घर जावड़े के उल्टे आए सै, किसे मारा अरे, छोरी ने क्यां में बाड़ूंगी मैं? वो सही सी घड़ी की पैदा होड़ी। सब किमे लुट गया। अरे बेटा रे, उठ ले। अरे मेरा लाल है, उठ ले ना भाई। ये तो लिख राखी थी, होणी के किसे बटड़ी सै। अरे मन्ने के बेरा था बेटा, जागा भूखा बाणा, उल्टा कोनी आवेगा। अरे, हमने क्या सारा छोड़ के चला गया रे बेटा, हमारा के बनेगा? हम कित बड़ांगे? बेटा, मन्ने बता दे, तेरे कड़े लागी रे बेटा। अरे कुलदीप, तू कह दे, उठ लेगा, उठ लेगा बेटा। बैठे हम, मैं चिंता ना करे, बच्चा। मेरा क्या छोड़ दो। न्यू कहता, बाबू काम देख के आऊं, छोरी ने पढ़ा लिखा के अफसर बनाऊंगा। अरे सारे वादे भूल गया बेटा। हमने भाई। देनी अभी कोनी रे। अरे आँख खोल ले बेटा एक बार। तेरे माँ बाप रोण लाग रहे, भाई रोण लाग रहे। कुलदीप रे। बेटा, तेरी माँ ने सुनता रहे। माँ, तू बार बार मुझसे कैसे? अब कुछ नहीं करेगा तू। हम जीवां सही पे। अरे, एक माँ को पाट दिया उसने। ए बेटा रे। अरे बेटा। चल माँ। थोड़ा सा दुख का बदला ले गया। बाबू, तैयारी करो, ये न्यू टाइम वो ना करो। ना, कितने को ले जाना? चल। उठ गयो। ले वाह, खड़ी हो ले। मन्ने दो बात कर। कुलदीप ने दो बात कर। अरे बेटा। अरे बेटा, कित बड़ा गया हमने, कितने जगह नहीं छोड़ गया हमारे ना की तो। तेरे तो अच्छा हम दोनों मर जाते, पहले तो ही ठीक था। चल बाबू, खड़ा हो, तैयारी करवाओ, चाचा तक आएंगे, तो बैठे बाहर में सारे। देख, दादी बहुत इसी राजी राजी रहवै सै। आगा का काम करण आली मिलगी मैं। न्यू सोच, 16 दिन लाग गए म्हारे तो। पर ये के न्यू सोचे, मैं भलार में ले आई छोरी नै आड़ै। माँ बनकर दूसरे की औलाद मेरे पे ना पाली जा। सही हो गई, कति मेरी बातां मारी हैं। अर घणे दिन हो गए बैठी बैठी सेवा करदे नै। बस या छोरी और ठिकाणा लाग गई ना, फिर 10 के 10 किल्ले मेरे छोरे के रह जाएंगे। अरे सही टाइम सै, आज तो बुल्ली भी घरां कोनी। हो गया दूध गरम, एक काम करूँ, आज काटती हूँ रांद, क्यों ले ले रखी रोज की रोज, सर पर बैठे सै। मैं खुआऊंगी ना मर मंडे, घरां बैठी है। रांडा अब तो मरगी, टींगरी नै छोड़ गया आड़ै। वैजयंती गेल तो किम घटे था, कोनी घणा ताता। दवाई कड़ देती मन्ने यार। हाँ, ना जा कौन सा, मेरी तो किस्मत भी इसी सै। हे भगवान, बस जिसा मैंने सोचा है ना, सा ही हो जाए अब तो। मेरी बेटी माला है, मेरी है, मेरी है। मेरे बेटा वाली खेल ले, दो घड़ी की है तू, खिलाऊं तो मैं गी तने। अनु, ले बेटा, भूख लग रही होगी, दूध पी ले। बाबा, मैं तो माँ, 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 माँ। हाँ, के बात होगी? क्यों कैसे हो गया? के बात होगी? क्यों रुक्के मारे था? बोलती कोनी, तन्ने दूध ना पिया रे? ये बोले मैं ते दे, मन्ने दे दिया इसने। तन्ने इसने दे दिया दूध? कमल, बेटा, खड़ा हो ने, सुनो के? खड़ा, मर गए सारे। कमल, बेटा, खड़ा हो ने। कमल रे। के हो गया छोरा के? इन्हें डॉक्टर ने बुलाओ तावड़े से। अरे किमें होया भी होगा? अरे, जहर का दूध पी लिया। किसने जहर का दूध पी लिया? कमल। किसने पिया जहर का दूध? डॉक्टर बुला दो। जहर का दूध किसने पिया? कित तै आया? बेटा, उठ ने। अरे, क्या हो गया? अरे, बोलती कोनी, बोल ले ने। मन्ने पिया था। तुमने क्यों पिया हो? अरे, इसने पिया, मैं कब बनी थी? मेरा छोरा ने खा गई। कमल। ए बेटी, ए बेटी, तन्ने के करया यो? तन्ने अपने हाथां अपने बेटा का खून कर दिया। उठ रे बेटा, अपनी बात तो बोल ले। अरे, तू एक आँख का तारा था, तू मेरे गेल क्यूकर कर सका? उठ ना। पाट गया बेरा, एक आँख का तारा था। उठ ना। अरे भगवान म्हारे गेल भी पड़ रहा है के? भगवान क्यों पड़ रहा है बाबू? इसकी सी तिसी हो रही है सारी। मैं तो न्यू सोची थी सारी जमीन मेरे छोरे के रह जाएगी। बेवकूफ आदमी। इनने क्यों मारा इसे? मार दे भैया, तेरे में मार दे मन्ने। ए बेटा, जमीन तो इसके नाम हुई रहनी थी, बात तो घर की इतना धंधा। ले, मैं कौन सा मेरा? छोड़ दे इसने। क्या करेगी इसका? बेटा, अपनी बात बात कर दे। तेरी माँ बोले तो उठ जा। माँ, इब मिली ना तसल्ली? अरे मन्ने न्यू कोनी समझ में आंदी, या सोच के रही है। अरे बेटी भी तेरी थी, बेटा भी तेरा था, घर भी तेरा था। इब ले लेगी माँ या जमीन। या छोरी तो दो दिन की मेहमान थी, सासरे भी जाए, सब किमे इसके छोड़ के जावे। भाई भी है ना, तेरे कारण गया है। ना भाई के लिए काम करती, ना उन्हें अलग करती, ना वो डिप्रेशन में आता। मैं जिसा भी करूँ था, खेत में कमाऊँ था, कम से कम घर तो चलता था यो। इब ले ले जमीन तू, छोरा खो दिया तूने। मेरी ओर सजा क्यों दे दी भगवान ने? एक तो ऐसे ला दी थी। बेटी, किसी ने सही कही है, अक मालिक अगर दे रहे हैं, अंधेर कोनी। बेईमान का घोड़ा मैदान में डूब्या करे, और नू डूब्या करे बेटा। तन्ने बेईमाना करया। इब भी तेरे तो टाइम है। इस छोरी ने छोरा समझ के पाल ले। तेरा कुकर के तू जाएंगे तेरे सारे। भाई, नाश हो लिया, एक कसर रहेगी बाकी। इब के सारा लगा, माफ कर दे बेटा। बेटी, हमने भुंडी ना लागे दी तू। हम न्यू समझावा थे तन्ने, ये दोनों भाई भाई सैं। कोई बेबे सिर पे धर के जमीन ना ले जावे। छोड़ के ये हम तो न्यारे भी बैठ गए थे इसके लाके मारे, लेकिन तेरी बुद्धि काम कोनी करी बेटा। ये छोरे ने ले ले बेटा तू, ले ले। छोड़ दे बेटी, छोड़ दे। इब रोणा का किमे फायदा कोनी। बस, बस बेटा, बस। बस इतना के कहूँ मैं? मैं तन्ने धमकाण जी भी कोनी, मैं भी मेरा बेटा खोया है।